कि के आपन बा के बेगाना बड़ा करीबी से चिन्हे के पड़ेला। कि के आपन बा के बेगाना बड़ा करीबी से चिन्हे के पड़ेला। आ एगो माइये के प्यार ऐसन बा जौन मुफ्त में मिलेला, बाकी सब तो पैसा दे के किने के पड़ेला। दिल में बसा के भुला देलू हो, कि दिल में बसा के भुला देलू हो हमरा जिंदगी में आग लगा देलू। कि दिल में बसा के भुला देलू हो हमरा जिंदगी में आग लगा देलू हो। हम तो तहरा के बड़ा नेक समझत रहनी, कि हम तो तहरा के बड़ा नेक समझत रहनी। अरे धोखेबाज बाड़ू, हंसावे को बदले रुला दे। कि ना अप्रैल ना मई ना जून होखे के चाहिए, कि ना अप्रैल ना मई ना जून होखे के चाहिए। अगर सेवा के श्रद्धा दिल में बात तो देही में जुनून होखे के चाहिए। अगर सेवा के श्रद्धा दिल में बात तो देही में जुनून होखे के चाहिए। आ के कहेला कि आर्मी के तैयारी करे वाला भाई अपन जवानी बर्बाद कर ले। अरे के कहेला कि आर्मी के तैयारी करे वाला भाई अपन जवानी बर्बाद कर ले। अरे मर्दे देश पर जान लुटावे खातिर देही में खून होखे के चाहिए। मोहब्बत बहुत बुरी चीज़ है, सबको बता दिया जाए तो अच्छा रहेगा। और जिसने भी किया वो तबाह हुआ है, सबको जता दिया जाए तो अच्छा रहेगा। कि मोहब्बत बहुत बुरी चीज़ है, सबको बता दिया जाए तो अच्छा रहेगा। जिसने भी किया वो तबाह हुआ है, सबको जता दिया जाए तो अच्छा रहेगा। और सुना है सच्ची मोहब्बत वापस लौट कर आती है। कि सुना है सच्ची मोहब्बत वापस लौट कर आती है। ऐसा लिखा हो जिस किताब में, उस किताब को जला दिया जाए तो अच्छा रहेगा। बन के बोलाई लेकिन तहार बिगड़ के रहल ठीक बा। बन के बोलाई तहार बिगड़ के रहल ठीक बा। वो अपना जाल में फंसाई तोहके संभर के रहल ठीक बा। वो अपना जाल में फंसाई तोहरा संभर के रहल ठीक बा। आई प्रेमवा के रोग बड़ा मीठ दर्दिया देला। ई प्रेमवा के रोग बड़ा मीठ दर्दिया देला। भाई ए रोग से फरके रहल ठीक बा। कि उ हंस के देखली एक नजर, उ हंस के देखली एक नजर तब सब कुछ हमार लूट गई। उ हंस के देखली एक नजर तब सब कुछ हमार लूट गई। आ गईनी बीच मझधार में बहिया से बहिया छूट गई। कि गईनी बीच मझधार में बहिया से बहिया छूट गई। आ उनका तो दर्द बुझाइल ना तनिको हमरा प्यार के। उनका तो दर्द बुझाइल ना तनिको हमरा प्यार के। वो पत्थर मरली खींच के शीशा के दिलवा टूट गई। सुनहरे मौसम है, बसंती हवाएं चल रही है। कि सुनहरे मौसम है, बसंती हवाएं चल रही है। धरती के संग अब आसमां की घटाएं चल रही है। कि धरती के संग अब आसमां की घटाएं चल रही है। और साहब कह दीजिए कि मुश्किलें हट जाए मेरे रास्ते से। कि साहब कह दीजिए कि मुश्किलें हट जाए मेरे रास्ते से। क्योंकि कदम कदम पर मेरे साथ मेरी माँ की दुआएं चल रही है। कैसे हो पाई हमार तोहार मेल ए रानी। कि कैसे हो पाई हमार तोहार मेल ए रानी, जब तू मोहब्बत के समझे लू खेल ए रानी। कि कैसे हो पाई हमार तोहार मेल ए रानी, जब तू मोहब्बत के समझे लू खेल ए रानी। आ छोड़ा जाए द जौन भइल तवन भइल। कि छोड़ा जाए द जौन भइल तवन भइल, बाकी अब जिए द हमके अकेले रानी।